आमंत्रण आवगो। हा। खाडो मांडेनी, मार मालकेर कृपा छ। करन सुंदर सुंदर काई असे गायन करेचो हाती आव, म ई भागेन नवीन आयचू। अन हमार गणेश भाऊ केलागो, खरोच हमनेन गण बी आय कोनी, काई आय कोनी, काई बी मस्कारीच केला, मांदळी कतरार नाही। अनु छेनी र गणू, गणपती काई जकोच आपणेन मालम छेनी, आपणेन मालम। आत्मा रूप गणेशु केलिया स्मरण। वा। होय सकल इदिचे अधिकरण। तोची वधू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कारुनी आता। बरोबर छेनी? सेवालाल महाराज की जय। अनुच। हाव। तो असे प्रकारे ती तम फक्त 2-2 रुपया दो। हा, हा। कतरा? हाव। 2-2 रुपया दो। 2 रुपया। तमने देव कत जो केदूचू। देव चावच नी तमनेन? मारी याडी हो, तमने देव पाहिजे नी? फक्त 2-2 रुपया दो। 2 रुपयाम देव देखो। 2 रुपयार माई देव। हा। संत सज्जनी मांडली दुकान। वा, वा। जे जे पाहिजे ते आहे रे। हा। भक्ती मुक्ती फुकाची यासाठी, कोणी त्याच्याकडे न पाहे रे। वा। आस वात छ, कारण आपण जे कळच नी, वतराज केरो मन जरी हुगो भुलगो, ये लोक काही मन केवाळ छेचा। कारण कोठे गुंतलासी द्वारकीच्या राया ओ, कोठे गुंतलासी द्वारकीच्या राया। गुंतलासी। ए द्वारकीच्या राया। कोठे गुंतलासी। ए द्वारकीच्या राया। ए वेळ कास की I. वा, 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 वा। वेळ कास की I, सखिया लाविलेसी, कोठे गुंतलासी। ए जोडी। द्वारकीच्या राया। ए कोठे गुंतलासी। हा, जोडी। ए द्वारकीच्या राया। हो, हो, हो। वा। वा। धन्यवाद सर। शाबास। तम भजन्या बेटेचो करणच भजन लेरोचो, हा? हा, तम बेटेचो केन हम लेरेचा। हा। हा, वा। भजन तो ये हिरा सांभाळच रेच। हा, ये हिरा छेन मालमच छ। हा, हा। पण इशेच भजन्या सारू भजन। हा, नी। कोठे गुंतलासी द्वारकीच्या राया, वेळ का सखिया लाविलीसी। हा, हा। दीननाथ भिद्र संभाळी आपुले, नको पाहू केले पाप पुण्य। धर्मराजा केलागो, दोई भाई लढरेच र। शाबास। दोई भाई। हा, हा। लढरेच। लढरेच। येर झगडो कसो मिटायची, कसो? मिटाय। आई भजन सांभाळन हमारो। हा। उत्तम महाराज। वा। ओ महाराजे सामुती 21 रुपया आज भगवान। हो। ओन आंगलार रेन समाळ। हा। भजनेम रमा, भजनेमा। रमा। 2 रुपया कोई दिने कोनी, देव कु क्यों राब? हा, 2 रुपयाम देव देखो। हा, वा। येत बेटी जको महादेवेरी मूर्ती छ रो का मूर्ती छ। ए बेटी जको महादेवेरी मूर्ती छ। बेटी जको महादेवेरी मूर्ती छ, का मूर्ती छ। बोल, बोल, बोल। बेटी जको महादेवेरी मूर्ती छ। विठ्ठल भाऊ, म कोनी केरो। हा। प्रभु तुम्ही म्हैशाच्या मूर्ती. शाबास रे। हा। हानू जर हेट ती बोले नी, सैलान लाग जा, सैलान। लागे। प्रभु तुम्ही म्हैशाच्या मूर्ती, मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकारील का? अरे मारी याडी बाप छो। हा, हा। म बोबडे बोले ती काही केरो जो माऊली कच माऊली। माऊली केरोच। देव कच, जे जे देखणे भूत, हा, तेथेची मानिजे भगवंत। वा, वा। हाची भक्ती योग निश्चित जाण माझा, भक्तीर काही झाड छेनी। वा। भजनेरो झाड छेनी झाड। भगवान। हो। द्वारकाधीशेन हाक मारो, द्वारकाधीशेन। हाक मारो। जाओ। हो। आजो कन्हैया, आजो मुरारी। आजो कन्हैया, आजो रे मुरारी। आजो कन्हैया, आजो रे मुरारी। बोल, बोल। आजो कन्हैया रे मुरारी। आजो कन्हैया, आजो मुरारी। वा, वा। नाही आजो मुरहरी। आजो नाही आजो मुरहरी। बोल, बोल। आजो नाही आजो रे मुरहरी। वजी काई केरो रामो? अरे तोन देखे सारू दोई नेण रोरी। वा रे। हा, तोन देखे सारू दोई नेण रोरी रे। तोन देखे सारू दोई नेण रोरी। बोल जोडी। तोन देखे सारू दोई नेण रोरी। ए, आजो का नाही आजो मुरहरी। आजो का नाही आजो मुरहरी। आओ। न सांगता कळू येतो अंतर। हा, हा। विश्व विश्वंभर परिहार तिने लगे। वा। हाकेसर शिवडी। हा, हा। भगवान आवगो, धर्मराजा केला काईच। काईच। इधर लढाई केला, लढाई मिटाई दूर। हा, हा। भगवान काटेती काटो काढो। काढो, काढो। नऊ खंड पृथ्वीच रामू। हा। कतरी खंड? नऊ खंड। इजळ्या खंडेन जो केलागो भीमेन। वा रे वा, लेगो बुडका समूह अब। ओवडीन फरन डिग्र्या, ओवडीन फरन। हाय। अन पच दोई भाईरी बातू, दोई भाईरी। असे प्रकारे ती भीम। शाबास। गर्वेर माई बम, गर्वेर माई। बम। जते लागा मन छेनी शाप। हाय। वते लागा पदरे मा पाप। जते तो ओ, जते लागा मन छेनी शाप। वते लाग पदरे मा पाप। ओ, जते लागा मन छेनी शाप। वते लाग पदरे मा पाप। हा। भीमेन हा। गर्व येतो ताकतेरो। वा। म बडो छू केलागो। हाव नी। भगवान केलागो, तेन फरन डिग्र्या केलागो एक खंडच। हा। वतेन। हाव नी। सन, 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 सन चलागो दाडो उन्हाळेरो। हा। तरस लागी, तरस। लागे। तरस लागीन शेतकरी नांगर हाकालरो डवरा। हा। कत हाकालरो तो? डवरा हाकालरो। रामू, तोन मालम छ काई? मालम छ। हिवरारी दाट छेंडी वत कोई बेसेनी। वा, वा। असो झाड अवगुणी वोरी किंमत छेनी। हिवरारी दाट छेंडी वत कोई बेसेनी। ए! हिवरारी दाट छेंडी वत कोई बेसेनी। हो, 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 हो। हिवरार दाट छेंडी। वत कोई बेसेनी। असो झाड अवगुणी। हा। वर किंमत छेनी। छेनी। वरो कोई डवरा करेनी, वरो कोई डवरा। अरे हिवरारी दाट छेंडी वत कोई बेसेनी। ए असो झाड। दाट छेंडी वत कोई बेसेनी। आ, वरो कोई डवरा करेनी रे, वरो कोई डवरा करेनी रे। दाट छेंडी वत कोई बेसेनी। बोल, बोल। हिवरारी दाट छेंडी वत कोई बेसेनी। विठ्ठल महाराज। हो। हिवराची दाट सावली. वा। सज्जनाशी, हा, वाळली. तैसे पुंडे डावलून गेली या भक्ता ते। अरे आपले शेजारेन सत्य बुद्धिरो मनक्या बेटो धाव जर कळेनी। हा। येनच पाप केरो, येनच पाप। हिवरार छेंडीर माई कसोई मनक्या, सद्बुद्धिरो मनक्या हिवरार छेंडी बेसेनी। अरे ईज कलेंगड रामेन वनवासेन वाट लगा दिनी, हिवरार झाड आचो छेनी। हिवरार झाड आचो। असो एकांत एकांत भजन्या, उ जर भजन्यान टाळतो न, उ आचो छेनी, उ आचो। डवरा हाकालरो। हा। येन तरस लागी दादा। दादा, पाणी पियन दे, पाणी पियन। उ केला उद्या गोत हावत केला हावत। हा। और फरशी नाक मेलो। हा, ये राप। फरशी नाक मेलो। हा। ई ओत पाणी केला गो फरशी उगाडन पील। पील। दोई दोई हातेती जोर काढरो। हा। नव हातीरो बळ लगायो। शीळ वटारो। शीळ वटायन काम। शीळ हालेनी। हाले। शीळ हालेनी जना। हा। बाप के लागो शीळ हालेनी। आवत हाकाल तका लातेती मारो को शीळ पर चलगी। वा, वा, वा। पिलं के लागो पाणी। हा, होय। बाई बाटी लियाई, बाई बाटी। लियाई। माता मावली ओरे घरेन आई। माता मावली पतियान बोल। माता मावली पतियान बोल। बोल, बोल। माता मावली पतियान बोल। मारी याडी पतियान बोल। हे माता मावली पतियान बोल रे। माता मावली पतियान बोल। वा, वा। माता मावली पतियान बोल। हा। पतिराज बाटी खालो के लागो। हा। जना। हाव नी। आवडी भली। हा। ओल्डा मोटो डाल भरन लामेली। हा। भीमेन वाटतो नी म घणोच बढिया छू। वा। वोती 10 पटेती बढिया। हा। बरोबर अतरी एक डमनी भरी बाटी खायला लागो। वा, वा। खाल दे। हा। भीमेन के लागो, बाईन के लागो, जो के लागो घर पामणो आयच। येरे सारू स्वयंपाक कर, येरे सारू स्वयंपाक कर। भीम गचप बेटो रो, बेटो रो। चाल बा के लागो। बळद धास्य करन, बळद। दादा, बळद धास्य करन काई चारी टांगे बळदुरी बांध लिदो। वा। एवढी काके मानी, एवढी काके मी एक। वा, वा। नांगर, हा, हा। खांदे प। शाबास। माटी वाटेन, माटी ज। बाई घर वाट जोरी, बाई घर वाट। वाट जोरी गणेश महाराज। हो। पतिव्रता एक भ्रतार प्रमाण हो। पतिव्रता एक भ्रतार प्रमाण। ए पतिव्रता एक भ्रतार प्रमाण। पतिव्रता एक भ्रतार प्रमाण। आम्हा नारायण तैशा परी हा। आम्हा नारायण तैशा परी हा। आम्हा नारायण तैशा परी। वा। आम्हा नारायण तैशा परी। आओ। मारी याडी, आपणे मालकेर सेवा करलो, कती जायेर गरज छेनी। कती जायेर गरज काई रामू? छेनी, छेनी। माता माऊली, हा। कचरो नाकेन वकेडी पाई। वा, वा। अन ऊ काई कर मेलो, बळद बीन ओ पामणेन बी ओर खांदे प बसार लेन चुलाव। वा। बाई के लाग, मालक तमनेन बोजा हेगो काई करन, दोई बळद बी उठा लिदी बाई। बाई। दोई बळद बी उठा लिदी। हा। पूर्ण साहित्य वटान, पामणेन वटा लेगी, पामणेन वटान। ले। घर बाटी कर नाके। हा, हा। पामणेन तोड तोडन बाटी भीमेन खूप खायला लाग। हाव नी। भीमेपेक्षा दी पटेती ऊ आगाव खालदो। बापरे। वा। पच सोगो। सोगो। माटी के लागो बाईन, हा। मार हात पग दुखरेच के लागो, दाब। वा। मुंगरा है तो मुंगरी कोनी। मुंगरा कोनी। मुंगरा पकडन दोई दोई हातेती थेपडरी माटीन। शाबास। भीम के लागो, मरोर के लागो। मरोर आबा। मरोर के लागो, ये बाई जर मारे ऊपर जर फेरी हानू, हा, हा। मारो चकनाचूर जाज के लागो, चकनाचूर। असे प्रकारे ती पच के लागो, पामणेन दी मुठी दाब द। भीम जेवतेती छुटो मर्दा। हा, हा। अचानक होटो फरन दिटो कोनी, होटो फरन दिटो। आज भजन आणोच काई को, आज भजन आणो। मन काही आई नी भेला, मग तमार सांभाळ बेलो छू। आणि सांभाळू लागत जाणू. मनाचिया कानी ऐकावे, खोल बुद्धीचिया डोळा देखावे, सात वाटी न्यावे चित्ताचिया. जना आता 3.5 येडा घालन, कुंडलिनीचा करुनी टेंबा, आधारे केला उभा, व्यान नाडीचा काढावा, ऊर्ध्व वळे ओढावा, जोक्स गई। छे। भगवानेर नामाये सारू गणेश महाराज खूप काही तडपदार छ। असे प्रकारे ती हा बा। भीम वाट झल्ली दोन आंग धासगो, आंग झालू। एवढी कृष्ण भगवान नारद मुनी, नारद मुनी। हा, हा। राजा धर्मेरे आंगणे, राजा धर्मेरे आंगणे। राजा धर्मेर आंगणेर माई राजा धर्म देख, राजा धर्म देख। संताचिया पायी हा माझा विश्वास. संताचिया पायी हा माझा विश्वास. ए संताचिया पायी हा माझा विश्वास. संताचिया पायी हा माझा विश्वास. सर्व भावे दास झालो त्याचा, सर्व भावे दास झालो त्याचा. सर्व भावे दास झालो सखा, सर्व भावे दास झालो सखा. नारद मुनी आंगणेर माई आवगो, साष्टांग नमस्कार करनाको राजा धर्म. कतेती आये विचारेन। काका केलागो पत्रिका लायो। ई देख भा केलागो, म तिनी तालेम फुरूचू। हा। पंडू राजार भेट वेगी। वेगी। ओर सारू अन्नदान, ओर सारू अन्न। अरे ले न, ए ले न हरि नाम। दे न अन्नदान। तरे न लीन ताव, डुबे न अभिमान। पछ कुणासो बोजा वटावचो रे। ए दे। तरे न लीन ताव, डुबे न पछ कुणासो बोजा वटावचो रे। आओ। तरे हेणु तो, हा, लीनता। लीनता। ले हेणु तो भगवानेरो नाम। हा। अन डुबेर जर हेणु नी। अभिमान। अभिमान आपणे खिसेम, अभिमान आपणे खिसेम। ए नारद बोल धर्म राजेन। बापेरो निरोप केरो छू तोन। ए ले न हरि नाम दे। तरे न लीन ताव, डुबे न अभिमान। पछ कुणासो बोजा वटावचो रे। हाओ, सांभळते बरोबर। हा। काटा जावगे। आवनी। ए बाप केलागो, राजा, हा, हा। तू ढेर केरोची। केरोची। अतरा अन्नदान करे सारू। हा, हा। बाप क्योच। हा। पण माती हेनी, माती ज। माती हेनी, काई करू, काई ज। करू। अरे त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू। त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू। त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू। त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू। ए बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका ओ। बाबाजी सद्गुरु दास तुका। बाबाजी सद्गुरु दास तुका। आओ। विठ्ठल महाराज गाथाम 101 चरणेरो अभंग छी। हा। कतरा चरणेरो? एक चरण। 101 चरणेरो, पण तुकोबा राय केलागो, काय वानू आता न पुरेची वाणी, हा। मस्तक चरणी ठेवीतसे। वा। त्यांच्या कृपादाने। देवेर जर कृपा हेनी, हा। असो गडची काई, जोगच काई, हा, मुकुट। उतरा सोपा छेनी। आता अतरा भले महाराज आयरो कारण, हा। माता माऊली पुण्यवान, माता माऊली पुण्यवान। अरे मन केरच 60-65 निस्ता, एंडी बंबोळी लकडीपेक्षा चंदणेर एक धपली भारी, एक धपली। भारी। जो या चंदणे सरीक लोक आमेलेच रे। चंदणे सरीक लोक। येंदूर मोल हेनी, येंदूर मोल। काय हेनी? अरे मनक्यान मनक्यारो जन्मच कळो कोनी। कळो कोनी। मनक्यान? मनक्यारो जन्म कळो कोनी। कसे सारू आयचा आणि काई करेचा, काई? स्वर्गे रे अमर झुरत राहो मन जायद। मन जायद मरता लोकुमार। स्वर्गे रे अमर झुरत रे। बोल, बोल। स्वर्गे रे देवता झुरत रे। आओ, स्वर्गीचे अमर विचिताती देवा। हा। मृत्युलोकी जन्म व्हावा मा। ओ जोत जान काई कर्यो केलागो। नारायण नामे होऊ जीवन मुक्त। वा। पुन्हा जन्मेन आयरो। पुन्हा जन्मेन आयर छेचा एक मरणची सरे। हा। उत्तमची उरे कीर्ती मागे। येर सारू, हा। वत्तेर लोक आपणेन मनक्यारो जन्म मळगो। कळोच कोनी, कळोच। असे प्रकारे ती भगवानेन बलावा केलागो। अन जो अर्जुन देवेन बलान लिया, देवेन बलान। भाई भाई येते महाराज। भगवानेन हाक मारे, भगवानेन। करण हरी पामणो आयो रे भगवान। घर में घर रे जो मुकाम हरी। हरी पामणो आयो रे भगवान। हरी पामणो। भगवान। वा। धर्मे घर रेजो मुकाम, धर्मे घर रेजो मुकाम। हरी पामणो आयो रे भगवान। धर्मे घर रेजो मुकाम। हरी पामणो आयो रे भगवान। वा, वा। देवे घर रेजो मुकाम। आहा, ओ देवकी रे उदरेमा जलम तू लेन। वा, वा, वा। यशोदा याडी काई पोसी र तोन। हरी पामणो आयो रे भगवान। हरी पामणो आयो रे। आओ। विठ्ठल महाराज। वा, वा, वा। देवकीने वाहिला, हा। यशोदेने सायासे पाळिला, शाबास। शिखी उपयोगी गेला पांडवाच्या किंवा द्वारकेचा राणा पांडवा घरी। वा, वा। वसे प्रकारे पांडवेर घर आवगो। हॅलो। बोल। गणेश मारुती राठोड, चांगुणाबाई गणेश राठोड, गजानन अर्चना राठोड, संदीप प्रकाश, हैं? प्रकाश राठोड, सविता गुलाब राठोड, सुरेश गुलाब राठोड, सौरभ गुलाब जाधव, गजानन अरुण राठोड, चोळी तांडा, प्रत्येकी समधी 10-10 रुपया पारितोषिक। धन्यवाद। हे बेस्ट बेटा, काई छे? ज्ञानेश्वर संजय राठोड, उंदूर समधी 10.25 रुपया पारितोषिक। बद्दू गोविंद राठोड, आडगाव, कमलबाई बद्दू राठोड, आडगाव तांडा, सुमनबाई बद्दू राठोड, येनुबाई अर्जुन पवार, गुलाब प्रकाश चव्हाण, वा। कल्लूबाई, लल्लूबाई शामराव चव्हाण, प्रत्येकी संपूर्ण समिती 100 रुपया भेट छ। धन्यवाद। आई। संदीप हरी राठोड, सुनील हरी राठोड, रेणुका हरी राठोड, सुंदरबाई अंबादास नाही? आबा राठोड, उमरस ओ बोरी, उंदूर सामती 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद। वा, धन्यवाद सर। भगवान दरवाजेर माई आवगो, याडी आंगणे माईती दिटी, आंगणे माईती। दिटी। काय, काय? शंकर जेसू पवार बरबडीकर, उंदूर सामती 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद। धन्यवाद सर। अशा प्रकारे ती भगवानेन दिटी, भगवानेन दिटी। वीरेना पगला धोयेची काई रे? वीरेना पगला धोयेची काई रे? पगला धोयेची काई रे? वीरेना पगला धोयेची काई रे? वीरेना पगला धोयेची काई रे? वा, वा। वीरेना पगला धोयेची काई रे? पगला धोयेची काई रे? वा, वा। वीरेना पगला धोयेची काई रे? वीरेना गरुडे प आयेची काई रे? वा, वा, वा। वीरेना गरुडे प बेसन आयो रे। गरुडे प बेसन आयो रे। वा, वा। वीरेना गरुडे प बेसन आयो रे। आहो, षोडशोपचारे पूजा करनाके भगवानेर। हा। वा वा के लागो भगवान। हा। पिवळा पितांबर सेला कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला। जन के लागो, काई करेच के लागो। अशा अशा प्रकारे वाच, वाच भाग, वाच। पण सत्यकर्मा व्हावे साये, घातलिया भय नरका जाये। ये माडचने सत्य काम करो, ओर माई नक्कीच अडथाळो आवच। अशा प्रकारे ती भगवान बोलेन लगो, बोलेन लागो। भगवान के लागो काई अडचण छ? अरे ओवडी के लागो जरासंध नामेरो राजा छ। हा। अब ऊ के लागो 22,000 लोकून कोंड मेलोच। शाबास। अन ऊ जर जीवतो रेगो रे, हा। आपणो भजन फिजन एक चोटेम खलास। चोटेमा खलास। येरे सारू दादा, येरे सारू। हा। हाई जमेनी राजा धर्मेन बोल, राजा धर्मेन बोले। भगवान केलागो, राजा धर्म केलागो, असो कोण तरी बाप केलागो बलवान। हा। तोन समजान कूचू, समजान। काशी राजा ओरी बेटी रा दोई भेन। काशी राजा ओरी बेटी रा दोई भेन। काशी राजा ओरी बेटी रा दोई भेन। बोल, बोल। काशी राजा ओरी बेटी रा दोई भेन। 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 बोल, बोल। काशी राजा ओरी बेटी रा दोई भेन। महाराज, तम जर बोले नी, मन वाटरोच मारो काई काई हुकरोच। हुकरोच, म मुदाम छोडरोच बिलार। तो असे प्रकारे ती। कारण का? सत्याचा भोगसा काढिला। सत्यरो भोगसा काढमेले लोक। आंगाडे तीच। एक चिठी रेगीच। हा, हानु ठोकच छन। हॅलो। सप, सप, सप हानु आंग चले जारो। नीलाबाई गणपत राठोड, शामका राजू राठोड, सावित्रा संदीप राठोड, वैष्णवी संदीप राठोड, मुक्ता राजू राठोड, प्रत्येकी संमती 51 रुपया पारितोषिक आव। धन्य गाव। राम रामी सभा मंडळीन। राम रामी सभा मंडळीनो। राम राम सभा मंडळीना। तन तूट जाय रे फेर जूट जाय। हसवड जाय पुन्हा होटो कोनी आवे। हाव, हो, हो। भगवानेर नाम लेरो। हा। राम रामी सभा मंडळीन। हा। को जन हमारो पुसदकर महाराज केरो तो। हा। घर जायरो भरोसो छे। हा। खरोच रे चाले शरीर कोणाचे असते। वा। मार भजन सांभळे, तमने कोटी कोटी प्रणाम। सद्गुरुनाथ महाराज की जय। चालो महाराज। हा। चलो गणेश महाराज। वेळेर बंधन। इकडे या। हा, बोल, बोल महाराज। येर बादेमा गणेश महाराज सावरगावकर। पाच पीर। हॅलो। हॅलो। हा। राम। हो। सुंदर असो कार्यक्रम चालूच बाळा। एक नंबर कार्यक्रम। वा, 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 वा। हा, हा, हा। कते कते ती बलायचो। वा, वा, वा। कोण फोन लगाडच बापू ना? हो, बलावळे धुंडरे लोक। अरे काई सोंग कर रे छो, नाव थे तो मतलो नी, कोई बळजबरी कर रेच काई? शाबाश। ये मारे जको मारे ढूस असे वागेन ढूस मारेन चले आवची। देख रे, देख। हा? हा। भजन आवच काई, तमे सांभळी सुंभळी वाते के ती बणच। बणच। नी श्रीराम भिया। अन मन कच गण्या, हाय गंजमच। खरो हुशार भजन्या कूचू उत्तम महाराजेन म। वा। आवतो ही येतोच विषय नी तो विषयेम जाय नी। जाय नी, जाय। भानगडेम पडे नी, मन लेणो देणो छे कच होती। शाबाश। म आव जकोच लूचू। हा, हा। आणि ई देख नी। हो। दसराव झडपू माई चलो आवस। हा? हा। वाचतो आयनी, लखतो आयनी, काही करते हिंडच बडा सोंग। हा, हा। हा? हो। खरं? काही का? सुंदर असे शब्दमय, हा, भजने सुरुवात करा। सद्गुरुनाथ भगवान की। ध्रुव मंगाळो रे। मंगाळो ढाळो। अब ध्रुव मंगाळो रे। मन वाटो। हा। काही शब्द शैलीच मको पुरो हरिपाठ पाठ छ मुको गत। मस्त विषय लिये। हा। म्हणजे अतरा ठालो जको मन मालम छेनी। वा, वा। हा? हाव। काय किदेच मालम छे? काय किदे? काकार कानेम भीक वाळीन भतीजो तेडो चाल। काकार जीवे पुशाई मारोज मार दोई काकाच करे। का रे काका? भतीजेन कुटेडो चाले दिऊ। हा। झुडू मंगाळो रे। मंगाळो। भीमेन विजया खंडेन मेले कस। मेले। कसे सारू मेले? काय लायन मेले तेव्हा ना? बाप रे। गर्व आवगो तो पण खून केते जान हाऊ चीज ला। हा। ये वाते भजनेन को भजने। शाबास। मन वाटच वाचो उचो। हरिभक्त परायण हमारो गुरु समान हमारो विठ्ठल महाराजेरो मारो कार्यक्रम आज हाई 14 वर्ष के 14 वर्ष। गुलाबवाडी तांडेम हाई विषय दोई भाईन काढे त्या। 14 वर्ष हेट। 14 वर्ष हेट गुलाबवाडी मुंडाक बेटोच माटी पुचले रो। हा। खोटो विषय गायर छेनी। हा। काई वेगो? काई वेगो? धन निकळो हुओ वजाळो जारो तो चालने। झाडी वाडी झाडी जंगल देख लीधो भेन। वा रे ढोलकी। काय करो छो रे? मनारो दारो दा। अरे। मनारो दारो देरा। उन्हाळो रोवे तो ए सांभळ भजन ने। ओना पाछो लागे रे। भजन बोलू लागे। अब झुडो मंगाओ रे। हानु कुण लिये भजन रे? हा, तो लेंगी लेन जो मत केतो कालेन। टाळी तीच मेली उंद्या। गमत अस। हा। गमत अस। शाबास। जना दन उन्हाळो र। शाबास। ये वाते व्यंकट महाराज सांभळन किमी कानपट मत लेस। हम तार छा तो हमारो छी। हा, हा। सासीच केरो छु। दन उन्हाळो र। भीम परबाती गदा खांदेप घालेन चलो जारो, चालेन वाट छेनी। चारी वडी जंगल झाडी छ। वा। कती गाम गोठ छेनी। छेनी। चारी वडी नजर फेरो दिखायेनी काई। पाड़े ऊपर खेत वेतो कष्टकारी भाई, येन हानु बोला। जना वो जागेर उपरे उन्हाळी दनेर माई गाम छे, गोठ छे, कती काई थारो छेनी। छेनी। पण गमत आस र। हा। कष्टकारीरो काम काई रच? काई र? ये घडिया ती आडगामेती भरली तो जत लगू खेत छ वत लगू ले जावच र मटका घडिया। हा, हा। कोनी का? हा बा। पण येन काई वाटो, येरकन तोई पाणी के लागो उसना पासना पियेन मळ जाय। मळ जाय। मळ जाय। हाव नी। कोनी का? हा, हा। अन के लागो तो शिळ पडी ती, हानु चलो गो न मार दिनो, हानु कुजे मी। मले येन गनिया कच गनिया। हा, येन गनिया कच। हा? हाव। कष्टकारी कन हुबर गो। हा, हा। अन वन हाक मारोच। हा। ए दादा, हा। ए मामा, मन तरस लागीच, पाणी द। पाणी द। अरे उ केरोच, अरे, अरे। मारकन तो पाणी छेनी। हा, हा। मारकन वेतो जको पाणी, छे। म पिगो छु, पण पामणेर कदर करेर वात छाई। हा। पामणे जर घरना आयो तो पामणेन लोटा भरो पाणी आपणे कन नी तो शेजारी कनती देरो। हाई धर्म छ, हाई नीती शिकावच भजनेर माध्यमे माईती। कोनी का? हा। जना वो टाइमेन उ केरो छे, बेटा, हा। एक काम कर, ए मुसाफिर, हा। तू एक काम कर, म तोन खून कुचु के लागो। आंबारो झाड वेतो होई खेते माई। हमारो काय गोरा, वजाबत। हमारो हेडमास्तर कसो रा? हा। हेडमास्तरेनच ABCD आईनी। वा। हेडमास्तरेन? ABCD आईनी। आणि हमार तीन दिंडीर हेडमास्तर मळेन देखरो छु। बाप रे। एक दी अभंग पाठ करलं तर काय वचक वचक करायची व्यंकट महाराज तू। हा, तमार दुसरे फेरेम दकाळा जाबू। हा, हा। अरे दकाळे देवीला रामावर सारूच भजन छे। बेना, बेना। काई छेनी वती काई केरी काई खेत खेतारी धन दौलत लेर छे विषय सुरुवात छे। शाबास। आंबार झाड छ के लागो खून कुचू। हा, हा। आणि आंबार झाडे रे। हा। उत्तर दिशेन ए बांधेरो जोडा। छन, वंदून काई केर छेनी रे। सांभळन। वो झिलकरी केरे छी, येंदूप जो कछ, येंदूप। वोवडी मत जो, वांगेरे बेटे जो कछ। केर केर बोकांडीप कळंक लेन लगाडो छो। वा, वा, वा। कळंके सारू तो बलाया जातो ना। हा, कारण हे भजने सारांश रूप रे काय ना? कनी शंकर जयसु पवार हमारे भेनोई सामुती कतरा। तू बकळ काम करो छेनी, वावडी फिवडी गुता छेनी, बडा 10 अन 5 का करो छे। 101 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। जना वो के लागो कुओ छ। हा। कतरा हातेर शीळ छ? 12 हातेर शीळ के लागो, आळ ढकरी छ। अन बाळा माई उतरता आयेनी, पाणी काढ। पण वो काई करे, पाणी काढेर वणा कष्टकारी पेक्षा वो ताकत कतरीक छ देखेर। शाबास। ताकत कतरीक छ। हा, हा। देखेर। जना वो कुए कन चलेगो, वावडी कन चलेगो, हा, हा। अन वो शीळ हातेती वटान दिटो, शीळ उपडेनी। उपडेनी। शीळ, हा। भीमेन उपडी कोनी, व्यंकट महाराज उजी कान देन सांभळ भजनेन। वा। जना कष्टकारीन केरोत मामा, हा। अरे ई वावडीर पाणी मन पिता आईन जारो छ, उपरती शीळ छ मन उपडरी कोनी, मन मदत कर, मन मदत कर। कष्टकारी बिचारो आवत छोड मेलो जको माटी घाई घाई आयो। आयो। अन पगेर माई जोड़ा घाल मेलो। जना काई केदो? काई? डाई टांगेरी मारो राठो कर। शीळ वडा चाले देखाया दर। वन हानू बोला। वा भाई वा। जना शिळेन ठोकर मारन काढ नाकोच, भीम पाणी पिलदो। हा। पण दन आतमेन जारो श्रीराम महाराज। शाबास। दन आतमेन जारो जना कष्टकारी केरो छे। हा, हा। ए पामणो, हा। आब के लागो दाडो आतमेन जारो, कत जान रियाळो छी, हा। केर घर खायवाळो छी, शाबास। अन तू काई कर के लागो मार सोबत चाल। चाल। मार सोबत चाल, मार सोबत चाल के जना पामणो वात मानगो। शेतकरी वात भीम मानगो। हा। आणि भीम मातर अब वाते चिते करते जावाचा के जना हमार महाराज एक वात वही महाराज सांभळन बमकारो छु। हा। बळद के लागो छोड देऊ मोकळे तो बळद धास जाय के लागो, दोई बळद काके माई लेलदो छ आणि नांगर के लागो कुवटाव गाला करन नांगर मातेप मेलदो छ। कष्टकारी आंग आंग अन भीम लार लार, भीम लार। जना घरेर बाईन वाटरो, मारो माटी दाडो आतमेनी जेरे आंग घरना आव जाव छ। अन आज का कोनी आरो, आज का कोनी आरो? अरे का? हा। तारो दोष छेनी। छेनी। 70, 80, 60 वरस हेगी तो मेमरी डिलीट होच, पत्ती घसणू लागच पत्ती। आणि येंदूर सारू भगवान करन मोदी अतरी सुविधा काढ मेलो छ, बालबच्चा रुपया देनी तो देन फ्री कर मेलो छ, तरी येंदून कळरो कोनी। कु चलणू, कु जाणू, कु आणू कळरो कोनी। अब ही डोकरा देखो नी, अब चौथी पाचवी छिचार साक्ष घालच नाही, 90 वर्ष डोकरा। अवघड छ नी रे, काय सोंगे सोंगेरच भजन्या बला मेले जो बडा तंबी। महाराज, हा? लार बेटे जको बलावाळे धुंडरेच घणवणारो। मै केरो जो स्टेजर लार दी चार छिचार का फरच, मारो कळजो लप लप कर रकेन मन मारे नार कोनी के लागो, साक्षेवाळे ढूंढरो छु। हावा पण छिचार कुकु बडा भांडच नी अतरा भले बेटे जो। कोनी का? खेळ वताचा, खेळ वत। कोनी? एकच वावडीर पाणी पिवाळ छा, एकच हट करेवाळ छा, विनोद करे सोई भजन छेनी विठ्ठल महाराज। हा, ये मनोरंजन। बेटा जको अतरा भले ठंडेगार बेटे ते आब कसे गदगद हसरे। पण मन थेचे जना कोई कोनी हसे, बाका बोलो। जना वच वच करत। हाय नुई केवाळ लोक छ दोई जोडी ती चालची सपाटो। आव। कोनी का? हा। जना काई किदे रा? काई किदे? पती आयो कोनी, पती आयो। या मारो पती आयो कोनी। पती आयो कोनी। या मारो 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 पती। हा। बाई मनक्या विठ्ठल महाराज सांजेर पारगी, घरे मायरो झाडो बारो, आंगळे मायरो झाडो बारो कर मेली। हा, हा। आणि काय किदी, गोळा किदी। किदी। आणि एक डालेमा मेलेन, हा, हा। वकलडीप नाकेन जारीन वाटेन हुबरन देखरी, मारो मालक काय कोनी। हावनी। देख काय? हा। तो बळद काकेम घाल मेलोच, नांगर माथेप घाला करन मेल मेलोच। हा, हा। आणि पामणो बाई मनक्या सोतार माटी मनक्या सोबत आयो तो मार भाई आय काय को, मार मायरे मायरो कोई छ काय को करन हुबरन देखरी। हा, हा। याडी मरगी के लागो, बाई रेणू तो कस रेणू। शाबास। माटी मनक्यार डिलेप जो बोजा छ उजर सहन करे शक्ती विय। हा, हा। तोन पतिव्रता केतु आ। शाबास। डाला मायरो कचरो नाक दिनी, हायनुस डाला मेलेन घाई घाई ती चली जारी, मार मालक बोजा वटाई आवच। मार मालक बोजा वटाई आवच। मार मालक सारी दाडो नांगर हकालोच। मार मालक हारगोच। हायनु करेन रस्ता पकडेन चलेगीन मालकेन केरीच, मालक। हाव। तो हारगोची के लागो। हा। डाल हेट मेल दिनी। मेल दिनी। दोई बळद माई मेल लिदी। हा, डालेम घाल। नांगर घाल लिदी। हा। आणि मालकेन केरीच, पामणोन तू माई बेस। चाले। एक ती एक सवा सेर कती। वा, वा। ए वा, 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 वा। आई गाडी चलावला धोके दीरा। डर लागे लागो मारे रा भीमेन। तू बेस जाओ ये रे डाले मो। हा। दोई बोली बोला परमेरा। ए छोरा। वन आयनी तो आयनी बेटे जेन हाई विषय तो कळी चायनी रे। हावनी। कोनी का? हा। जना माई बेसेर बा टाइमेन मनकेरच मालक बेस जाय। हा। आणि बाईन जर ठोकर लागी के लागो, हा। ई माटी ठोकर मारन के लागो, पाणी शिळ फेक दिनोच। हा। वरपेक्षा बाई आडमुठ करीच के लागो, बळद नांगर शे बोकांडी पड जा, म बचुनी, बाप रे के लागो, म बेसुनी। बेसुनी के लागो। कसो बसो घरने डिग्री आय। डिग्री आय। डिग्री आय जना। हा, वा। हात पग धोयेन पाणी देना कीच। हा, हा। पामणेन मालकेन हात पग धोयेन पाणी देना की, पण बाटी कतरी किदे? बाटी कतरी किदे? दोई जणा सारू बाटी कतरी नाके बाटी? आओ। अरे आकडाच महाराज, पोथी पुराणेम आकडा छ। लबाड भजन मत करो, हिकेर बळेती मत बोलो। हा। हमारो तो एक माटी मुंगेर दाळ खालेन आडकारी मारो। हा। वन हम पूछे, काय लायची रा? बोटी लातो के लागो बकरारी, अन मुंगेर दाळ बस करो। ये मुंगेर दाळ खाऊन आडकारी मारू छे। हा? महाराज, माळकरी जो मुंगेरच खावाळे गेली। कोनी बा, मत तमार दोईर विषय छे, महाराज व्यंकट महाराजेर विषय छो, तम माय मत लाव। हा। तमार कोई माळकरी है, तमार याडी बाप छो, रीस मत करो। विनोद, हा। म भजने विनोद करे वाळो मनक्या छू मन। मत, मत। भजन वच वच करे सोयान। तम जर मार बोकाण, मार वातेम जर पडे। हा, मरे। पण तमे नाही छुटी छे द्या। हा, आडगा। आओ। अब काय वाट, म मारे वाळो मनक्या नवो व्यंकट महाराज। हा, हा। पण राम काय किदे? हाव। पामणे सारू के लागो। हा। भोजनेर व्यवस्था कर। कर। कतरी बाटी किदे? कतरी बाटी रे? 750 बाटी नाकेन लगाडो। एके पामणे सारू। एके पामणेन मालके सारू। वा। अब 750 बाटी जना बाई घाई घाई ती बाटी नगाळ करना कीच। पामणेन केरीच, पतिराजा, ला पामणेन लेन आजो बेसजो, पाट घाल दिनी। वा। पण ई माटी काई नानक्या सो का? नाक लागो बाटी। हा। 250 250 झोक दिनी। कतरी? 250, 250। 250 250 मेल दिनी। मेल दिनी। ई माटी काई किदो? हाव। 250 हातेम पकडोन हायू एक बार पिरगाळो जको चुरोच करन नाको, आटोच करन माई नाक लिदो, चुरन खालू चुक लागो, हारगोच करन। वा रे बा। ई 250 पकडोन तोड रो। तोड रो। हा। हाय नु देख, हा। नके कंती चोटी लगू देख। हाव। अब कसे देख रेच गण्या कसो जको। हा म्हणी। हा? हा, हा। कु देख रेच? हेटे दिवचो। हेटे दिवचो गण्या, काई कचन काई नी को। शाबास। तोन मालम छ काल परमदाड मन देखे ना आते जको। वा, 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 फोटो कर मात्या। अरे हाव रे, मन देखेन आये ते। काई केरोस तू? तोन देखेन आये ते? मन देखेन आये ते। हा। गण्या कसे को छ करन देखेन आये ते। हा, गोरो पान छ काई को देखेन आये ते। तू किस दुसरो लाईस मार ऊपर भिरोड, वसो कोनी केरो म। हा, हा, हा। मन देखेन आये ते, गण्या कसे को छ केलागो, यूट्यूबेम गोळो नाचच कर। हा, हा, हा। कोनी का? हा, वा। कारण म ज्यादा कमी बोलेवाळो मनक्या कोनी। कोनी। सविस्तर जसो जसो हसी मजाक करतो आये वतरा केवाळो छु। हा। उमाटी आंगच केतो व्यंकट महाराज, बापू काई केतो आये नी मारेन उबर जाय करन। चमक मत, कळजो धडधड कर मत। वात डॉक्टर श्रीराम छ, तारकन टेटोस्कोप हे तो ओर छातीर धडका कतरा पडरे जको देख मोजन, बाकीर काई बीमारी हे तो पिसा मन इटल महाराज भरना का चावून काढ ओढलो असं। हा, नी वसो काई नी वेणू बा। अन जना हमार पाऊस महाराज केरो तो नी, मनक्यारो काई खरो छे कच। आ सासीच खरो छे रे। देख तू, देख तू, पाणीर बुरबुडा सासीच मनक्यारो काई केतो आये नी। बीपी फीपी तो काई छे नी। छे नी, छे महाराज। हमार व्यंकट महाराजेन बीपी छ काई, तू बोलायची कच। हा। बीपी शुगर तो काई छे? छे, तपासन लायचं हम। हा? करन जना, हा, बाटी नाक दिनाचा, कसो बसो पेट भरन खादो। खादो। अब खादो तो खादो, वा तू के दिनो ढेर। हा, हा। जना पामणो लाजच करन आपण काई करायचा? ए पिंट्या राई, हा, पामणो लाजन पेट भरन बाटी कोनी खादो केलागो, बाटी ला। ला। 250 माईती आधी कतरी होच? 125। नाक दिने। उ झटकेती खालदो, ई खान खान येर पेट गच वेगो महाराज। वा। डम वेगो। अभी आडकारी मार छोडू छु तो तांडरो एकी बुकीतीच मारच केलागो। काई कळू करन ई रट्टान खालदो, गच पेट वेगो। हा। जना पामणेन केरो, मालक केरोच बाईन। हा। नी पामणो बी हारो ताकोच केलागो, अन पामणेन ढाळजेम घाल, ढाळजेम। आवोन माईले जान ढाळजेर माई घाल दिनेच महाराज पलंग। हा। ऊपर जान संड सोगो छे, सोये बी जायनी, पेटेती आडकारी माररो काई कसो बसो कररो। हा। जना बाटी बाईन वाटो, मुठी भरो दाब नाको केलागो मार माटीन। याडी मार माटी हारगो भी। अब हातेम कत टांगे आरीच। अरे, सांभळन लो, सांभळन। भजन सांभळन लो, काई मत को। हा। जना ऊच करा तो मुंगरीती कुटरी केलागो। हा। ऊच केलागो। क्यों कोनी महाराज? अन लोकून कच तमारो सत्यानाश वेजार कच, काई मनक्या फोडेर गंमत छ रा रे ई। मोदीच मोदी। मोदीच मोदी, मोदीर एक पक्ष तुटे, पाच पक्ष मोलू छु। एन गनिया कच, हसाबेती रिजो। हा। जना मुठी भरो दाबेन लगाडे, जना माटी गो कतेन। कतेन। माटीन भारेन आगळ छ। हा। कोनी का? हा बा। बाई दाबेन दरवाजेम हुबीच, माटी धाटो कतेन भीम। हा, हा। ये वाते कुण किया? वा। निस्ते हासेरो मजाक कररो, लोकून वेंडेम काढेन जायरच काय मन भजन केनी। हा, हा। जना हेटेती दुटो महाराज थम रवरो। अन वो पक्का मु गदाती ढुस मारन, भीम आलमक घरे माईती भार निकळो। भार हा, अब जवा एवढी। केवढी? एवढी। हा। कु यत्न लगाय मालम छे कु? अन वन सपोर्ट कररेच आपण केरवाडी झिलकरी वही मारो मामा। मालेवाडीरो। अरे मामा। गणू बारकी बारकी लो मत कर, पण बारीक बारीक आवच काय। हा। ये मोटो धोटो हाने आळो। फरकंड पळो भाई, लोकूर खेत उन्हाळो, उन काई लेणो देणो। शाबास। किरा हर बळद। अरे कष्टकारी रेणो, मेहनतकारी रेणो, फट पडे देनी महाराज। हा, बोल। काढायचं श्रीराम महाराज। हा। પછી तण काढेवाळो गनिया छ, गनियार खेतारी छी। चाले दे। हा, हा। जन काई जायद ओलार वो विषय काढ मत आबो। काढो तो घणो काई छ। हा। जना अर्जुन येन मेले, जना कृष्ण भगवान द्वारकाम र, द्वारकाम जायन वाट छेनी, घणो काई छोड मेलो छ, एक पटा पद्धत म्हणजे थेटच पूछ जाचू येन चिवटनान। हा। पटा पद्धत जायद आबू, छोड वर पटा पद्धत हाकाले दोन। वरच विषय लावचू। अब एवढी चला अब। हा? हा वा। काशी राजा रे। ए पण मांड मेलो गामेम। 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 राजा रे। ए पण मांड मेलो गामेम। ए पण मांड मेलो गामेम। हा, हा। पण मांड मेलो। हा। वा। पण कत? कत महाराज? मगध देशेर माई। वा, वा। काशी नामेर राजा। हा। घरेर माई छोरी दी मोटी र। शाबास। छोरी मोटी र। मोटी र, वायान आ मेली छ। हा। कोनी का? हा, वा। आणि पण मान मेलो छ। कसेरो? कसेरो महाराज? जो कोई मार छोरीन जीतन ले जाय, हा, आणि वो मारी कन्यादान वन देना को, कन्यादान वन। दी तो छोरी वेती रे घरेमा। चार दिशान लेख लेखना। आओ, आओ रे। वाह भाई वाह। जना छोरी कुणसी र? कुणसी रे? छोरी नाम क राम्या। क्षणोक्षणी आणि गुणसुंदरी नामेरी दी छोरी र। हा, हा। आणि पण मान मेलो, चार दिशान चिठ्ठी देनाको। वा। पण काई क? जेन जरासंध केरेचा। हा, हा। जरासंध केरेचा। केरेचा। हा, बा। वन चिठ्ठी मळी। हा। पण वो छोरा केरो छ, आब केज वाळो छु म। शाबास। कारण विषय निकळ्याच वत्ती, ये विषय घणो काई लंबा वाळो कोनी म बी। लंबा मत। कोनी का? हा, बा। आणि वो जरासंध नामेरो राजा जे छ, वर जन्म कु छ न 22,000 राजा कोंडो कु काई। शाबास। वन लढेवाळो दुसरो कहा मळो कोनी। हा। वर मा एवढा बळ कुण दिनो, बळ कुण कोनी का? हा। जना जरासंध नामेरो, हा, हा, राजा। काई का? कु जन्मो छ, कु। जयद्रथ नामेरो राजान चिठ्ठी चलेगी छ। हा। आणि जयद्रथ नामेरो राजा वो पळेन जारो, पळेन। जारो। छोरी जीतन लाय रो सावरिया ओ, पण जीतन। छोरी जीतन लाय रो सावरियो। लाय रो सावरिया ओ। जीतन। मेरा भाई। छोरी जीतन लाय रो सावरियो। ए युद्ध करन लायो जीतन। ए छोरा। दोई छोरीन रणे बणन। वना जीतन लाय रो सावरिया। छोरी जीतन लाय रो सावरिया। छोरी जीतन लाय रो सावरियो। ए दोई छोरीन लायो जीतन। राज दरबार देखावरन। वरो विवाह कीदो रे पामरिया। ए बड़े खुशी ती जारे चातन। वाया करन। वना बाळे छेनी रे पावरिया। जना वाया कर लिदो छ। हा। दोई छोरी सोबत वाया कर लिदो। कर लिदो। आणि खुशी ती दन जारे छ। वा। एक एक, एक एक दी असे करतू करतू मीना साल करतो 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 12 वरस वेगे। हा। बाल बच्चा छेनी राजवाडेम करमेनी, राजवाडेम। करमेनी। राजार मुंडे पर नूर छेनी, राजान कोई राम राम करेनी। जेन केरेचा आज भी केचा, जेन बाल बच्चा छेनी जना लोक कच विठ्ठल महाराज आब भी। हा। परभाती उठून ओर मुंडो मत देखो रे। कोनी का? वन कुणी आंगेर वात कसेर कोई जर टांडेम हुयो तो मोपती लड पडी येऊ। घणो अवघड समस्या छी भी, पोतीम लख मेलेच करन केन जाय की लोक बोकांडी पारेस। हा? पच 12 वर्ष वेगे, राजा उदास वेगो, उदास। अब कु काई करू लागो। एक थोडे दी राणी छ, दोईने बालबच्चा छेनी, हा। मार घरेरो, मार राजवाडेरो काई विये, चिंताग्रस्त पडगो, चिंताग्रस्त। जना राणीन केरो छ, भगवंते शिवाय काई छेई के लागो, मन घर रेन बालबच्चा, हा। वेनी, हा, करन मन घर छोडेर छ, मन जप करेर छ, तप करेर छ, मन जायेर छ, मन घर छोड दे जंगलेम चालो लाग जा, चालो, चालो रे मारो। घर छोड दे जंगलेम चालो लाग जा, चालो, चालो रे। ए, घर छोड दे न जंगलेम चालो लाग जा, चालो, चालो रे मारो। जंगलेम चालो लाग जा, चालो, चालो रे। ए भिया, चारी वडी डुंगर झाडी देखारो छ ज्ञानी। जीवाडा ना लागो भूलो, भूलो लागत। थोडा देर जगाले, चालो, चालो, चालो। ए डुंगर झाडी दरिया दिटो देख लीधो भेन। ए पवित्र तो जागा वाटी वरेर जीवन। पाच मास खाल ताणे बेलो। ए भिया, ए ढोलकी। बदमाश घाल ताणी बेटो जंगलेमा। अनु कोनी बेटो। हा। काय अनु उतडू बेसन कती भक्ती होच काय रे? उतडू बेसन भक्ती? हा? 2-2 रुपया दो कस तमेन देव दकाळू छु। मन 10-10, 20-20 दो, तमेन सेन खरा जाऊ छु। हाव नी, 10-10 दे, किलो 1.5 किलो बुमला कोनी आव। वन 2-2 दो, नारळेर पाणी पिले। मन तो कटाळा आवगो ते गेंदू ती। हा। टांडेम लोक खारेज ना एकच एम काही पुढोच कची, ये काही लोक एंडेच कची। आ नाकेती वास लेचो। श्रीरामेरो तो बुमला भुंजेच काय करो वासार, अन देखच ववडियो। बापू। गमत असे कुणी मा बा, हमार नामदेव महाराज, हमार उत्तम महाराज, विठ्ठल महाराज, हमार व्यंकट महाराज, तमार विषय छे, हमारो माळकरी मुंडाक बेटो छे। तम चार पाच जणा एम नज बेसळू देख असे भान। सवार तो कई रविवारी तो धिंगानो छे तमारो। हा। तम गप खेतारीम जारो, एक भेसी छोड़ लेरो, छोरान के दोरो, बाटी लान देना कोन, ववडीज रो। आओ। अब सवारती धुपन, धुपन तो धुपन, सवारती धुपन। हा। 16-16 हजार लान बांध मेले, जो भूके तरसे प्रकारे छे। काई कळरो छ क म केरो छो को धुळी, धुळी। धुळी। येंदुन काई वर नादच छेनी तो कडी वडी मुंडो करेज वाळे काही लोक बेकूफ छे कसे। पण म मात्र हुबरेन देखेन आयो छु काई काई सोंग छे। देख रोई बे आसरो जो को ई बी छो मा बेना। कारण टाइमेरो बंधन छ। म एक कॉमेडी कलाकार माहिती मन जत्रा बोलतो आवच। म लहान तोंडी मोठा घास लेवाळो मनक्या कोनी, म कोई ज्ञानी कोनी, पंडित कोनी, विद्वान कोनी, महान असो अनुभवी कोनी। जत्री आपण बुद्धी, जितनी बुद्धी आणि उतनी झाकी, मन जत्रा केतु आवच। भेट हुए मार माता पिता भाई भेन याडी बापे मुंडाग, महान असे गुरुजने मुंडाग नतमस्तक वेताणी मारो छोटोसो कार्यक्रम मारे पुरता ये जागे थांबू छु। ध्यान तोन करू विधी लागे। ध्यान तोन करू। मारे पुरता मारो कार्यक्रम थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब। धन्यवाद महाराज। पंढरी खिरू जाधव, राधाबाई पंढरी जाधव, विकास पंढरी जाधव, दीपक पंढरी जाधव, राजवर्धन विकास जाधव, राजकुमार दीपक जाधव, वैशाली विकास जाधव,